प्रेम से बोली शंकर भगवान की जय, मैया भवानी की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार प्रेम से बोली सच्चे दरबार की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। प्रेम से बोली सच्चे दरबार की जय। आई सबसे पहले देवों के देव महादेव के चरणों में प्रणाम करतनी, आदि शक्ति जगदम्बा के चरणों में प्रणाम करतनी, धरती पर बैठल धरती माता के चरणों में प्रणाम करतनी। यूट्यूब के माध्यम से जितना गुरु भैया गुरु बहन हमारे वीडियो के देखतनी सबके पैर छू के प्रणाम करतनी। असही हमरा रंभा शिव चर्चा गीत चैनल पर दुलार प्यार बनवले रहब। आय अपन ढेर सारा आशीर्वाद हमरा के दे। हम चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब और कथा अच्छा लगे तो कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब। सबसे विनती बा, सबसे निवेदन बा कि हमरा हर गीत के रौरा सब दुलार प्यार दिले बानी, हर कथा के रौरा सब दुलार प्यार दिले बानी। और सही आज भी एगो बहुत सुंदर आप सबके बीच में बहुत भी रोचक कहानी लेके आइल बानी। यह कहानी के रौरा सब भरपूर सुनब, एहमे भी अपन दुलार प्यार अटूट हमरा के देव। आप सबसे यही विनती बा। आई चलतनी कथा के ओर। देखी एक बार के बात है गुरु बहना कि भगवान भोलेनाथ जी आ गौरा मैया जी आपस में निर्णय करते रहे लो कि काहे ना हमनी के खाली तनी धरती लोक पर चली जा, देखी जा कि आखिर हो जाके इंसान के का विचार बा। ओ धरती के इंसान जौन बा, मानव जात जौन बा, ओकरा मन में का विचार बा, का कैसन कैसन आदमी बा, तनी चल के हमनी के देख लीती जा। मैया बड़ा खुश भैली, कहली कि काहे ना एकदम जाइल चाहता। तो देखी ऐसे ही जौन की बलिया में ददरी मेला लागल बा, ऐसे ही मेला लागा रहे गुरु बहिना। अब मैया जब धरती लोक पर अली तो गंगा स्नान खाती लाइन लागा रहे। भगवान कहने की चला पहले तनी गंगा स्नान कर आई जा, ओकरा बाद घूमल जाई कि ए धरती के इंसान कैसन बा, केकरा दिल में का बा या केकरा दिल में का नहीं खे। मैया कहली कि ठीक बा। जब गंगा जी के किनारा गोइलो तो जो सारा औरतन के लाइन लागल बा। लाइन ऐसे लागल बा कि आदमी नाखून कटवा के ओकरा बाद गंगा जी नहाला। देखी एगो हजामिन बाड़ी जौन की सबके नाखून बारी बारी से काटत तारी, सबके पाव भरत तारी गुरु बहिना। मैया सबसे पीछे बाड़ी, लेकिन देखी मैया के एक ही बात मुंह से निकलता कि हजामिन पहले हमार नखूना टूंग दे तू, हम बड़ा दूर से आयल बनी, हमरा जाए में बड़ा लेट हुई। हजामिन एक खाली सुनली और टूंगते बाड़ी, काहे से कि ढेर सारा औरत बाड़ी लो तो बारी बारी से टूंगिहन त तनी देर लगबे करी। मैया के ददरी मेला भी देखे के रहे गुरु बहिना। कह तरी फिर मैया उहे शब्द निकाल तरी के हजामिन हमार तनी नखुना पहले टूंग दी तू, ऐसे कि हमरा बड़ी दूर जाए के बा। हजामिन सुनली तो सबके पीछे छोड़ के आ मैया के जरी आपन नखुना टूंगे वाला पाव भरनी हरनी लेके आ गईली। मैया के नाखून टूंगा तरी आ टूंगा तरी मैया के पाँव भर तरी। तो देखी जब नखुना हजामिन टूंगेला लो तो आदमी कुछ न कुछ उन्ह लोग के देहेला। जब सबके 10 20 50 देता तो ई देखो तरी मैया तो कह तरी कि हमरा जरी तो कुछ बा ना, हम तो कुछ लेके आयल नहीं थी। भगवान से इशारा कर तरी। भगवान कहनी कि तारा जवन बुझाई तवन हजामिन के दे सकेलू, हमार काव में कौनो हमार रोल नहीं खे। तारा जरी तो बहुत कुछ बा, देवे के बात दे दो, हमरा से का पूछ तारू। मैया जब इतना बात सुनली तो हजामिन के कह तरी कि जा तहार अनहो से सन्हो हो जाई, हमरा जरी तो कुछ नहीं खे, लेकिन तारा बहुत जिंदगी में सुख मिली, धन संपत्ति से भर जाए। हजामिन नखुना तो टूंग देली, मैया के पाँव भर देली। मैया गंगा जी नहा के आराम से ददरी मेला घूमत तरी। जब ददरी मेला घूम के औने से लौटल बड़ी तो भगवान कहनी कि देखो हमरा के कोढ़ी के भेष बना लेवे दो, आखिर देखी जाके धरती पर इंसान कैसन कैसन बा। मैया कहली कि कौनो बात नहीं, खेरौरा जवन इच्छा बा जवन करी। भगवान जब गंगा जी नहा के आरार पर अलन तो कोढ़ी के भेष बना के वही आरार पर बैठ गईलन। आ मैया उतने सुंदर बाड़ी जितना के सुंदर रहेली, जितना सुंदर अभी भी बाड़ी। जब वो भगवान कोढ़ी बनी गईलन, उनका शरीर से मवाद गिरे लागल तो मैया उनका जरी बैठ के उनका के सेवा पानी करत तरी भगवान भोलेनाथ के। देखी जब गंगा जी नहाए लोग जाता तो कहता कि अरे बचिया
का वो कुरिया के जरी बैठल बाड़ू, अरे छोड़ के शादी ब्याह दूसर कल, इतना सुंदर बाड़ू और कुरिया के संगे काहे अपन जिंदगी बिताओ तारू, अपन जिंदगी बेकार कर तारू। लेकिन लोग नहीं जानत कि साक्षात देव आदि देव महादेव हमें। मैया कह तारी कि स्वामी सुना तानी नु बोली। फिर दूसर का आदमी जाता तो वही है बात कहता कि अरे बाप रे इतना सुंदर नारी बाड़ू, काहे के कुरिया के संगे तू अपन जीवन बेकार कर तारू, अपन शादी ब्याह काहे नहीं खुकले। लेकिन देखी सारा लोग यही कहते जाता। मैया कहली कि स्वामी देख ली, यह धरती के इंसान के आत्मा के यह सब पहचान ह, यह सब बोली ह, शब्द ह, रौरा सुनत चली। आखिर रौरा देखे आई बानी कि धरती पर कैसन कैसन इंसान बा। देखी तब तक ले वही रास्तवा से एगो लड़का गुजरत रहे। ओ लड़कवा से मैया कह तरी के बाबू तनी हमरा पतिदेव के उठाई के आ तनी गंगा जी में लेके चलता। अब वो बेचारा लड़का जौन बा दिल के बड़ा साफ बा, उठाई के भगवान के जब उठावता तो लोग देखता तो कहता मार मार लड़का के करे लागल कि अरे बाप रे बाप मैं मवाद ओकरा देही में लड़का के लाग जाई, इ तो बड़ी पागल बा, इ तो बड़ी अनबुझ बा, ये कुरिया के अपना गोदी में उठा लेहलस। लेकिन लड़का यही शब्द कहता गुरु बहिना कि जवन लागल बा हम गंगा जी में नहाई तो हमारा सारा मवाद धोवा जाई। भगवान देखनी कहनी कि देखो 100 गो इंसान में एगो इंसान दिल के सांच मिलल बा, जवन की ना घृणा मान के हमरा के अपना गोदी उठाई के आ ले आके हे गंगा जी में हमरा के स्नान करौलस। अब मैया इशारा भगवान से करतरी कि अब रौरा कुछ दे दी। भगवान कहनी कि हम तो यहाँ कुछ लेके नहीं आई, लेकिन वो बेचारा के बड़ी सुंदर एगो शब्द भगवान कहनी, बड़ी सुंदर आशीर्वाद देनी। ओह लड़का के कहनी कि जा जब तू 22 साल के हो जेब तहर शादी होई, तहर 4 गो पुत्र होई, आ तू ए खाली राजा जरूर बनब। उ लड़का हंसत अपन रास्ता धके चल दिहलस। अब मैया कहली कि स्वामी अब चली जा कैलाश, अब रौरा देख लेनी सृष्टि के ए प्राणी के कि आखिर कैसन कैसन लोग यहाँ बा। भगवान कहने की सही बात कहलू हा, हमने के अब चले के चाही, बड़ा देर होता। यही बलिया के ददरी मेला से स्नान करके भगवान मैया या पार्वती जी कैलाश के पधार दिहलो। जब कैलाश पर गइलो तो हजामिन अपना घरे आवत तरी तो देखत तरी कि बाप रे हमार धन संपत्ति से भर गइल, हमार घर द्वार भर गइल। सोचा तारी कि जरूर उ कौनो देवता मुनि रहुई, हमके आशीर्वाद दिही, हमर सब चीज भर गइल बा, गाड़ी बस सब हो गइल। लेकिन देखी जब 4 साल 5 साल बीतल बा तो फिर मैया भगवान से कहतरी कि स्वामी जी ये खाली औरी हमरा के धरती लोक घुमा देती। भगवान कहनी कि अब तारा का देखे के मन करता। कहली कि तनी चली जाओ ना, हजामिन के हम आशीर्वाद देले बानी, तनी हमके लेके चली कि हमके पहचाना तारी की नहीं की पहचाना। जब भगवान कहनी कि देखे चलबू, कहली कि हाँ बस हमरा के यही श्रद्धा बा रौरा पूरा कर दी, इहे हम रौरा से विनती करब। भगवान कहनी कि कौनो बात ना, जब तारी है श्रद्धा बा तो चल। जब मैया गइली तो जाके और हजामिन के दरवाजा पर दरवान लागल बाड़ा सो, दरवान से कह तरी कि ए बाबू तनी जाके हजामिन के बोल दो कि एक जनी बहारवा नखूना टूंगे खाती बोलाव तरी, उनकर नखूना टूंगे के बाद तनी जाके टूंग दी। जाके दरवान कह तारा से कि रानी द्वार पर कोनो औरत आई बाड़ी, अपन तनी तारा हम पाँव भरे वाला लागत, तनी कौन औरत है, जाके कह दे कि हम केहू के नखूना उखूना ना टूंगे नी। जाके दरवान जब इतना बात कहला से गुरु बहिना ओ मैया पार्वती से मैया एगो औरी बात कहतरी कि अरे बाबू जाके कह दे कि नखूना ना टूंगिहन तो तनी खाली हमरा से भेंट मुलाकात कर लेस। जाके फिर कह तारा से दरवान की ए रानी उ तो औरत जात नहीं की कह तरी कि ये खाली तनी हमरा से वो नाउन के बोल द कि भेंट कर लेस, ऐसे कि हम पिछिलका भराई रहनी तो हमार नखूना उखूना टूंगले रहली। जब इतना बात कहला से दरबान जाके ओ नाउन से तो बड़ा गुस्सा के मारे लाल हो गई, गुस्सा के मारे लाल होके पलड़ा से उतर के अखीस के बेग में जातारी। जब जाके देखतरी तो देखतरी कि तो वह औरत है जेकर नखूना टूंगले बानी। लेकिन देखी गुरु बहिना जब समय बदल जाला, समय के साथ आदमी भी बदल जाला, चिन्ह के भी उ नाउन कहतरी कि हम तहरा के चिन्हत उन्हत नहीं की, तू कहाँ के हऊ, तार कहाँ घर ह। बार बार मैया एगो बात
इहे कहा तरी कि देखा जब हम पिछिलका बराई रहनी तो याद पारा तू हमार नखुना टूंगले रहलू। कह तरी कि देखा जब टूंगले होखब तब टूंगले होखब, लेकिन हम आजकल नखुना नहीं टूंगत। खुदे हमरा घर में दरमान लाग गइल बड़ा स, हमरा घर में नौकर चाकर हो गइल बा, हमरा घर में गाड़ी बस हो गइल बा, नौकरानी बड़ी स, आ तू बार बार नखुने टूंगे के बात लिया आवतारू। हम केहू के नखुना उखुना ना टूंगिला। जा देख औरियो हजाम बालो जाके उनके से अपन नखुना टूंगवाला। मैया सुनली तो बड़ा भावुक भइली, कहली कि देख इनका कितना गुमान हो गइल बा, इनका कितना घमंड हो गइल बा कि हमरा के चिन्ह के भी अनचिन्हा माना तारी। देखी कहल जाला कि कितनो भी धन संपत्ति हो जाए लेकिन दिल में कभी अहमता ना लियावे के चाहिए गुरु बहना। दिल में उतने प्यार रखे के चाहिए सबके प्रति, सबके चिन्हे के चाहिए, सबके पहचाने के चाहिए। लेकिन इनाउन बड़ा गलती कैली, इनका इहो भी पता ना रहे कि साक्षात माँ जगत जननी उनका दुआरी पर आई बाड़ी। बेचारी ओ माई के ठुकरा देहली। जब ठुकरा देहली तो मैया ये गही बात कह के अमुड़ी गईली कि जा जैसे ही तहार धन संपत्ति आइल बा वैसे ही खत्म हो जाई, तू भोग ना पैबू। उहे कही के मैया भगवान से कह तरी कि स्वामी तनी चली जाए, अब हमनी के जौना लइकवा रौरा के ले जाके स्नान करौले रहे ओकरा दुआरी पर घूमे आई जा। भगवान इतना बात सुनी तो कनी कि चला कोनो बात नहीं है। जब जा तलो तो उ लइका राजा बन के बैठल बा। गुरु बहिना देखी चरित्र भगवान के, उ लइका राजा बन के बैठल बा। तो एगो भिखारी के भेष बनौले बाड़न, उ एगो भिखैन के भेष बनौले बाड़ी माता रानी। लेकिन देखी उ लइका राजा बन गइल बा, लेकिन ओकरा दिल में उतने प्यार बा, ओकरा दिल में उतने स्नेह बा। जाके जब उ भगवान भिखारी के भेष धके दरवानन से कहा तारन कि तनिक इधर राजा साहेब हमरा से भेंट कलेस, हमरा से मुलाकात कलेस। जब दरवान जाके बोला तारा सा राजा साहेब के कि राजा साहेब के रौरा दुआरी पर आई बा, रौरा से भेंट करे के कहता, रौरा से मुलाकात करे के कहता। जब राजा साहेब इतना बात सुनलन तो दौड़ के आवतारन, दौड़ के जब अलन तो सबसे पहले वो भिखारी के अपना गले से लगा लेलन। जब गला से लगौलन तो भगवान दंग रह गइलन कि आखिर ना हमर जान पूछलन ना पहचान पूछलन, हमरा गला से लाग गइलन। मैया देखली तो इनकर करेजा दुगीना हो गई। कहली कि भगवान देखी इतना ही राजा बन गइल बा लइका, तभी भी एकरा दिल में उतने स्नेह प्यार बा। ई पहचानत हमनी के नइखे। भगवान कहनी कि ना पहचानत नइखे, लेकिन प्रेम बहुत एकरा बा। अब बेचारा बैठौलन उठौलन बात पूछे लगलन। भगवान अपन सच्चाई बता देनी कि हम ही कोरिया है बेटा जेकरा के तू गंगा जी में ले जाके नहवले रहला। बेचारा जब इतना बात सुनलस तब भगवान के पैर धोके, भगवान के चरण धोके पूरा पानी पी गइल कि प्रभु हम रौरे बाग से बाबा, हम रौरे वचन से जब से रौरा हमरा के वचन देनी, हम एगो राजा के स्तर पर आ गइनी, हमरा सब कुछ भर गइल बा। अब हमके जवन भी आशीर्वाद देवे के बा, जवन भी हमके कहे के बा रौरा कहीं, और रौरा के अब यहाँ से जाए ना दे। भगवान कहनी कि बेटा हम यहाँ रहे नहीं आइल, हम तो देखे खातिर आई रहनी हाँ कि देखी तो तहार मानसिकता बदलल बा कि ना, देखी तो तहरा अंदर गुरूर बा कि ना। बेचारा हाथ जोड़ के कहता कि भगवान जब सब भगवान के दिहला तो हमरा काथी के गुरूर रही। सब हाथ पैर धन रुपया सब पैसा आ सब तिजोरी आ सब गहना गुड़िया जब भगवान के दिहल बा, आँख बा नाक बा हाथ बा पैर बा सब भगवान के दिहल बा, तो हम काथी पर गुरूर करी। भगवान जब इतना बात सुननी तब बड़ा भगवान भावुक हो गई, कहनी कि बेटा जा हमेशा तू ऐसे ही जब तक ले रहबा राज चलावत रहबा। बेचारा कुछ लेके अब भगवान के देता रहन, लेकिन उ लेहत नहीं खी। कहने की बेटा हम दुनिया के बाटे वाला हई, हमरा के कुछ न चाही, इतना हमरा के जान लेला पहचान लेला, ये बहुत बड़का बात बा। मैया कहत रही कि देखी तो आखिर एकरा दिल में कितना प्यार बा स्नेह बा। उ एगो नाउन बिया कि तनी मनी धन हो गइल तो लागल कहे कि हम आजकल केहू के नखुना नहीं खीटूंगा। तो देखी आपन कभी समय याद रखे के चाहिए गुरु बहिना, कब हमार गरीबी रहे कब अमीरी आ गई, आपन भी दुख सुख याद रखल जरूरी होला। केहू के ठोकर ना मारे के चाहिए, केहू के निहसावे के ना चाहिए कि हमार हई हो गई तो तार ना होई। हर प्राणी के बात भगवान सुनेलन, हर जानवर के जीव के पशु के पक्षी के बात भगवान सुनेलन। केहू पहसे के ना चाहिए, केहू के तरस ना खाए के चाहिए।
ताई हमें ही जे अपना कथा के विराम देतनी। अब भगवान भोलेनाथ मैया गौरा कैलाश जाके राज करे लागलो। प्रेम से बोली शंकर भगवान की जय, प्रेम से बोली सच्चे दरबार की जय।